शिव का नाम, ऐसी सुबह न आए, आए न ऐसी शाम, जिस दिन जुबां पे मेरी आए न शिव का नाम, ऐसी सुबह न आए, आए न ऐसी शाम। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। मन मंदिर में वास है तेरा, तेरी छवि बसाए, प्यासी आत्मा बन के जावन तेरी शरण में आई। मन मंदिर में वास है तेरा, तेरी छवि बसाए, प्यासी आत्मा बन के जावन तेरी शरण में आई। तेरे ही चरणों में पाया मैंने ये विश्राम, ऐसी सुबह न आए, आए न ऐसी शाम, जिस दिन जुबां पे मेरी आए न शिव का नाम, ऐसी सुबह न आए, आए न ऐसी शाम। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। तेरी खोज में ना जाने कितने युग मेरे बीते, अंत में काम क्रोध मद हारे थे भोले तुम जीते। तेरी खोज में ना जाने कितने युग मेरे बीते, अंत में काम क्रोध मद हारे थे भोले तुम जीते। मुक्त किया तूने प्रभु मुझको, शत शत है प्रणाम, ऐसी सुबह न आए, आए न ऐसी शाम, जिस दिन जुबां पे मेरी आए न शिव का नाम, ऐसी सुबह न आए, आए न ऐसी शाम। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। सर्वकला संपन्न तुम्ही हो हे मेरे परमेश्वर, दर्शन देकर धन्य करो मुझे त्रिनेत्र महेश्वर। सर्वकला संपन्न तुम्ही हो हे मेरे परमेश्वर, दर्शन देकर धन्य करो मुझे त्रिनेत्र महेश्वर। भव सागर से तर जाऊंगी लेकर तेरा नाम, ऐसी सुबह न आए, आए न ऐसी शाम, जिस दिन जुबां पे मेरी आए न शिव का नाम, ऐसी सुबह न आए, आए न ऐसी शाम। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
जय मंगलम जय नमः पार्वती शिव हर हर महादेव। सर्व सद्भक्तांना शुभ शरणार्थ। अधिक मासाचा आज 9वा दिवस आहे। सर्व सद्भक्तांनी घर बसल्या ठिकाणी पूजेचा आनंद घेत आहेत। या कोरोना महामारीमध्ये सर्व भक्तांना घरापर्यंत शुभ आणि भक्त यांचा कसं पूजा करता येईल, त्यांनी भक्त लोक शिवाला सोडून कसे हे करायचं, श्री महेश स्वामी यांनी एक आगळा वेगळा हा कार्यक्रम केलेला आहे। सर्व भक्तांनी सहकुटुंब सहपरिवार समेत हा कार्यक्रम कसा बघता येईल, तर त्यांनी या मोबाईलच्या नेटवर्कच्या माध्यमातून डायरेक्ट शिवाचा कनेक्शन भक्तापर्यंत पोहोचवलेला आहे। त्यांनी श्रावण मासामध्ये 1 महिना पंच जगद्गुरु आणि 22 ते 23 शिवाचार्य, 4 ते 5 कीर्तनकार असा हा आपल्याला आगळा वेगळा कार्यक्रम दाखवून समाजामध्ये सर्व धर्म समभाव हा उद्देशानुसार त्यांनी खूप चांगला कार्यक्रम केला श्रावण मासामध्ये। आता अधिक मासामध्ये सुद्धा त्यांनी सकाळच्या सत्रामध्ये शिवरुद्राभिषेक, शिवरुद्र पठण हे पूजा झाल्यानंतर परत मंगळवार, शुक्रवार, अष्टमी, पौर्णिमा या दिवशी श्री महालक्ष्मीचा कुंकुमार्चन होतो। अधिक मासामध्ये श्री विष्णू व श्री लक्ष्मी यांना खूप महत्व आहे। जसे वर्षामध्ये एकदा श्रावण मास कसं शिव आणि पार्वतीसाठी खास असतो, हा पुरुषोत्तम मास म्हणून, हा अधिक मास म्हणून श्री विष्णू व लक्ष्मींचा खास वास असतो। जे भक्त संकटात आहेत त्यांना सर्व कष्ट निवारणासाठी साक्षात श्री विष्णू व श्री लक्ष्मी येतात। पृथ्वीवर येऊन त्यांनी सर्व सद्भक्तांचा सर्व संकष्ट सर्व पीडा हरण करण्यासाठी साक्षात त्यांनी भूमीवर येऊन पृथ्वीवर येऊन त्या सर्व सद्भक्तांना शुभाशीर्वाद देण्यासाठी खास त्यांनी पृथ्वीवर येतात। म्हणून सर्व सद्भक्तांनी आपल्या घरामध्ये सहकुटुंब सहपरिवारा समेत सकाळच्या सत्रामध्ये श्री शिवरुद्राभिषेक आणि सायंकाळी 5 ते 6 या वेळी श्री विष्णू याग, श्री लक्ष्मी याग, श्री कुबेर याग आणि श्री गुरु राघवेंद्र स्वामी याग आणि देवादिदेव महादेव श्री मृत्युंजय स्वामी याग असे आहे। या कोरोना महामारीमध्ये अधिक होत चाललेला हा विषाणू लवकरात लवकर संपुष्टात यावा, समाजामध्ये आणि देशामध्ये अख्ख्या विश्वामध्ये आनंद वातावरण राहावा म्हणून विश्व कल्याणार्थासाठी, भारत कल्याणासाठी आणि भारतातील राहणाऱ्या जन कल्याणासाठी उत्तमोत्तम आयुर आरोग्य ऐश्वर्य प्राप्त होण्यासाठी श्री महेश स्वामी यांनी आगळा वेगळा कार्यक्रम ठेवलेला आहे। सर्व धर्म समभाव असे म्हणून त्यांनी मोबाईलच्या मार्फत शिव महिमा या पेज त्यांनी तयार केले। सर्व सद्भक्तांनी या पेजवर शेअर करा आणि सर्व सद्भक्तांना किंवा आपले मित्रमंडळी नातेवाईक त्यांना सांगा, सकाळच्या 7 ते 8 8:30 पर्यंत श्री शिवरुद्राभिषेक असतो आणि दुपारच्या सत्रामध्ये सायंकाळच्या सत्रामध्ये शिवमहिमा या पेजवर श्री विष्णू याग व श्री लक्ष्मी याग असतो। सर्वांनी हा कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे, लाभ घ्यायचा आहे, आपलं जीवन कृतार्थ व कृतकृत्य करून घ्यायचं आहे। तर सर्व सद्भक्तांनी या कार्यक्रमाला सोहळ्याला आनंद घ्या आणि घर बसल्या ठिकाणी आपण ओम नमः शिवाय या मंत्रोपचाराचा जप करा। ओम नमः शिवाय हा मंत्र सप्तकोटी महामंत्रामध्ये महामंत्र आहे, म्हणून सर्वांनी ओम नमः शिवाय हा मंत्रोपचार करून आपल्या सर्व रोग सर्व दुःख सर्व पीडा निवारणासाठी भू कैलासा वसलेले श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर नामस्मरण करत आपले कुलदैवत इष्टदैवत स्थानदैवत असे त्यांना आवाहन करा। घरामध्ये द्वेष क्लेश साडेसती आणि भांडण जर होत असेल तर घरामध्ये बसून आपल्या देवघरासमोर बसा। इथं कसा रुद्राभिषेक चालू होतो, आपण भी घरामध्ये बसा आणि ओम नमः शिवायचा मंत्रोपचार करा।
या कोरोना महामारीमध्ये आपण घरामध्ये असून सुद्धा सर्व त्रासामध्ये आहे. म्हणजे काय तर मंदिर उघडं नाही, मंदिरात आपण जाऊ शकत नाही. पण मंदिरातील महादेवाचे जे पूजा आहे तुम्हाला डायरेक्ट मोबाईल मार्फत घरी मिळतो. म्हणून सर्व सद्भक्तांनी घरामध्ये राहून आपले पती पत्नी बंधू ಬಳಗ मातृ पितृ सर्व कुटुंब सहित आपण हा कार्यक्रम बघू शकता. आपण हा मंत्रोपचाराचा आपल्या कानाने श्रवण करू शकता. श्रवण केल्यानंतर आपण कृतकृत्य व धनार्थ होता. आपले जे संकट आहे सर्व दुःख सर्व नाश व्हावा हीच मी श्री शिव व पार्वती चरणी शिरसाष्टांग नमस्कार करतो आणि यांच्या चरणी प्रार्थना करतो की सर्व सद्भक्तांना सर्वैश्वर्य मिळावा, कृतकृत्य व्हावं, तिने धनधान्य व्हावा असं म्हणून आजचा सुरुवातीचा श्री गणेश आराधना करून पूजा करूयात. ओम गजाननं भूतगणाधिसेवितं कपित्थजम्भो फलसारभक्षितं उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर तव पादपङ्कजम्. श्रीगणेशाय नमः. प्रथमतः श्रीघण्टानादं करोमि. अस्य शङ्खनाद प्रारम्भः. श्री गुरुभ्यो नमो नमः. ओम पंचाननमुखोद्भूतान् पंचाक्षरमनोपमान् पंचसूत्रकृतो वन्दे पंचाचार्यान् जगद्गुरुन्. ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम देवीं वाचमजनयन्त देवाः तामीश्वरूपाः पशवो वदन्ते सा नो मन्त्रेशामोर्जं द्रुहाण धेनुर्वागस्मान् वदुष्टुदयितो सोमोर्तोऽस्तु स्वप्रतिष्ठितमस्तु. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम भयभ्यस्याहि नो देवी दुर्गे देवी नमोस्तुते. आता सर्व सद्भक्तांनी लक्ष द्यायचं आहे. ज्या पूजेला बसलेल्या यजमानांनी घरामध्ये आपल्या सहकुटुंब सहपरिवारासमेत जसं आम्ही आता इथं आचमन करतो तसे तुम्ही करायचं आहे. जरी आपल्याला कुठला मंत्र आला नाही, जे कार्य जर आलं नाही आपल्याला की हातामध्ये संघ सोडायचा, फक्त हात जोडून नमस्कार करा आणि ओम नमः शिवाय म्हटलं तरी चालेल, काही चिंता नाहीये. आता हा जे पूजा होतो सर्व सद्भक्ता समेतच यामुळे होतो. तुमचा हा कार्यक्रम तुमच्या नावानेच आहे. फक्त आपल्याला काय करायचं, जे पूजेला बसलेले दाम्पत्य आहेत आपण पूजा केलेल्या दिवशी ते नाव तिथं श्री महेश स्वामी यांच्याशी हे करा, फोन करून सांगा की आम्ही आज पूजेला बसलेला आहे. म्हणजे काय, आम्ही अधिक मासामध्ये कम से कम 1001 दाम्पत्य व्हावा असा संकल्प आहे श्री महेश स्वामीजींचा. श्रावण मास तपोनुष्ठान आध्यात्मिक समिती पिंपरी चिंचवड पुणे शिवमहिमा या पेजचे संस्थापक व अध्यक्ष जे आहेत श्री महेश स्वामी यांचा संकल्प आहे की श्री 1001 दाम्पत्यांचा अधिक मासामध्ये व्हायला पाहिजे. म्हणून जे भक्त पूजेला बसलेले आहेत फक्त फोन लावून त्यांना सांगा आज दिवशी आम्ही या रोजी पूजेले घरामध्ये बसलेले आहेत म्हणून. बस त्यांना जेवढं समजलं म्हणजे आपल्याला किती झाले तेवढं समजतंय. आता प्रथमतः संकल्पानुसार घरामध्ये तांब्याचे गंगा पूजन गंगेला आवाहन करून घ्यायचं आहे. या तांब्यावर आपण उजवा हात ठेवू शकता.
ओम गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु ओम गंगायै नमो नमः 2 दाणे अक्षर वाहा गंगेमध्ये ओम गंगा मातायै नमो नमः एक ठोलं घ्यायचं आहे पाण्यामध्ये बुडवायचं आहे आणि पूजेच्या साहित्यावर पाणी प्रक्षोभण करायचं आहे ओम भूर्भुवः स्वाहा स्वतः यजमानांनी असं डोक्यावर हे करून घ्यायचं आहे प्राणी प्रक्षोभण ओम अवशब्दमंतव्य भूताय भूता सर्व शिवाज्ञय आता उजवा हात पुढे करायचा आहे आता संकल्प सुरुवात आहे प्रथमतः 3 वेळा पाणी ओठाला स्पर्श करून खाली सोडायचं आहे ओम ऋग्वेदाय स्वाहा ओम यजुर्वेदाय स्वाहा ओम सामवेदाय स्वाहा चौथ्यांदा हात धुवून घ्यायचा आहे ओम अथर्वणवेदाय नमः डोळ्याला पाणी लावून घ्यायचं नेत्राचमनं करोमि असा आता उजवा हात करायचा अजिबात सोडायचं नाहीये तसेच धरायचं आहे संकल्प हर ओम शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्तमानस्याद्य ब्रह्मद्वितीय पराधे श्री श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वन्तरे कलियुगे प्रथम पादे जम्बुद्वीपे भारतवर्षे भरतखण्डे मेरोर दक्षिण दिग्भागे श्रीशैलस्य पश्चिम प्रदेशे महाराष्ट्र प्रदेशे पिंपरी चिंचवड ग्रामस्य आळंदी ग्रामे विनियोगः आर्यावर्तक देशे नदीतीरस्य इंद्रायणी विमवः नदीतीरस्य स्यायते नमो नमः श्रीमन्नृपशाली वाहन श्रीशके 1942 शार्वरी नाम संवत्सर दक्षिणायन शरद ऋतु अधिक परमाश्विन मासस्य शुक्ल पक्षे रोज शनिवासरे शुद्ध दशम्यां तिथौ उत्तराषाढा नाम नक्षत्र अतिगंड योग तैतिल नामकरण चंद्र राशि स्थितेषु मीने यथा यथा स्थानेषु श्रीयते नमो नमः अष्टषष्टी लिंग समूहे च आता सर्व सद्भक्तांनी जसं मी म्हणतो तसे म्हणायचं आहे मम आत्मनः श्रुती स्मृती वेदोक्त पुराणोक्त आगमोक्त शास्त्रोक्त सर्व संपद इच्छित मध्ये कुलदैवत स्थानदैवत ग्रामदैवत इष्टदैवत ऋषी मुनी कृपाशीर्वाद दीक्षागुरु कुलगुरु शिक्षागुरु मंत्रगुरु सर्व गुरुवर्याणां चरणमध्ये शिरसाष्टांग नमस्कार करोमि इति संकल्प सिद्ध्यर्थ कोरोना महामारी विषाणु अतिशीघ्र निवारणार्थं भारतोपरि आगत सर्व संकष्ट सर्व पीडा सर्व दुःख निवारणार्थं भारत कल्याणार्थं विश्व कल्याणार्थं जन कल्याणार्थं इति श्री शिवरुद्राभिषेक होम हवन श्री विष्णु याग श्री लक्ष्मी याग श्री कुबेर याग श्री जगद्गुरु आशीर्वचन इति भारतोपरि सर्वार्थ सुखमय आयुः आरोग्य विश्व शांति विश्व कल्याणार्थ पूजां करोमि इति संकल्प सिद्ध्यर्थेन श्रावण मास तपोनुष्ठान आध्यात्मिक समिति पिंपरी चिंचवड पुणे ग्रामस्य शिव महिमा संस्थापक अध्यक्ष श्री महेश स्वामी सह कुटुंबस्य सह परिवारस्य समाज मध्ये सर्वधर्म समभाव प्रत्यर्थ समाज कल्याण समाजोपरि सर्वत्र सुख शांति समाधान प्रत्यर्थ इति सर्व दोष वास्तु दोष सर्वैश्वर्य प्राप्त्यर्थम इति संकल्प शिव महिमा शिवस्य अहम
मम गोत्रादी. गोत्रादी आता जे पूजेला बसलेले यजमान आहेत आपापले नाव घ्यायचं आहे, आपला गोत्र घ्या आणि आपलं गोत्र घेऊन करिष्ये म्हणून आता हात सोडायचा आहे. मह्यम करिष्ये. ओम सुशांतिर्भवतु सन्मंगलानि भवन्तु बृहन्तु दीर्घमायुः. ओम भूर्भुवः स्वाहा. आता एक फुलं घ्यायचं आहे पाण्यामध्ये बुडवलेला, अष्टदिक्पालांकडे पाणी शिपडायचं आहे. ओम पूर्वेंद्राय नमः. ओम पश्चिमे वरुणाय नमः. ओम दक्षिणे यमाय नमः. ओम उत्तरे श्री कुबेराय नमः. ओम आग्नेय अग्निदेवताय नमः. ओम वायव्ये वायुदेवताय नमः. ओम नैऋत्ये नृदेवताय नमः. ओम ईशान्ये ईशानदेवताय नमः. ओम ऊर्ध्वदिशाय ब्रह्माय नमः. ओम पृथिव्यै नमः. ओम भूमातायै नमो नमः. अष्टदिक्पालक भगवान की जय. दशदिक्पालक भगवान की जय. आता एक फुलं घ्या, फुलाला हळद कुंकू व जल लावायचं पहिला आणि हळद कुंकू लावून पृथ्वीवर ठेवून द्यायचं आहे. ओम कूर्माय नमो नमः. ओम महाकूर्म देवताभ्यो नमो नमः. सर्व आठी दिशांना अगरबत्ती ओवाळून घ्या. ओम वनस्पतिरसोपेदो गंधाढ्यधूपोतमाघ्रय सर्वदेवानां धूपोऽयं प्रति धूपमाघ्रापयामि. धूपं दर्शयामि. आता तुमच्याजवळ दिवा असेल किंवा समय असेल तर समयची पूजा करून घ्या. ओम असतो मा सद्गमय तमसो मा ज्योतिर्गमय मृत्योर्मामृतं गमय. ओम शांती शांती शांती. आता पूजा झाल्यानंतर त्या दिवेकडे बघून प्रार्थना करा हात जोडून. ओम शुभं करोति कल्याणं आरोग्यं धनसंपदां शत्रुबुद्धि विनाशाय दीपर्ज्योति नमोस्तुते. दीपर्ज्योति नमोस्तुते. ते दिवा निरंजन हातामध्ये घ्या, चारी दिशांना दाखवून हे करून घ्या. ओम अष्टदिक्पालकाय ते नमो नमः. सुप्रकाश महादेव सर्वान्तस्तिमिरावसवयन्तरं ज्योतिर्दीपोऽयं प्रतिगृह्यतां. दीपमाघ्रापयामि. दीपं दर्शयामि. आता आठी दिशांना अक्षत वाहून नमस्कार करा. ओम नमः शिवाय शांताय नमः सोमाय शंभवे नमः शिवाय कल्याणीपतये ते नमो नमः. शिव नमस्कारं करोमि. जय मंगलम. जय नमः पार्वतीपतये. शिव हर हर महादेव. प्रथमतः श्री गणेशाची पूजा होईल. त्या पळीने 3 वेळा पाणी घालायचं आहे. ओम गम गणपतये नमः. ओम गम गणपतये नमः. ओम गम गणपतये नमः. आता मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. हर ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः. भद्रं पश्येमाक्षभिर्जत्राः. स्थिरैरङ्गैः स्तुष्टुभागुंसस्तनूभिः व्यशेम देवहितं यदायुः. ओम शांती शांती शांती. संक्षिप्त पूजा करून घ्यायचं आहे. गणपतीला हळद कुंकू भस्म लावून घ्यायचं आहे. 2 दाणे अक्षत वाहायचं आहे. दुर्वा असेल तर दुर्वा वाहा, दुर्वा नसेल तर 2 दाणे तांदूळ वाहून नमस्कार करा. ओम कांडाकांडातील दुर्वांग नमो नमः. दुर्वाशिष्याय नमो नमः. फुलं वाहा, अगरबत्ती दाखवा. ओम वनस्पतिरसोपेदो गंधाढ्यधूपोतमाघ्रय सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां. धूपमाघ्रापयामि. धूपं दर्शयामि. ओम स्वप्रकाशो महादेवः सर्वान्तस्तिमिरापहं. सभायाभ्यन्तरं ज्योतिर्दीपोऽयं प्रतिगृह्यतां. दीपमाघ्रापयामि. दीपं दर्शयामि. ओम गम गणपतये नमः. ओम गम गणपतये नमः. श्री गणपती गजानन भगवान की जय. साखरेचा नैवेद्य दाखवा. ओम शर्कराज नैवेद्यं नित्यं ध्यायेन. शर्कराज नैवेद्ये स्वार्घ्यं पाणीयं समर्पयामि. हात जोडून नमस्कार करून घ्या. श्री विघ्नेश्वर भगवान की जय. आता वाहिलेले दुर्वा आणि फुलं आपल्या उजव्या हातात घ्यायचं आहे आणि नाकाजवळ घेऊन श्वास घ्यायचा आहे. उत्तर निर्माल्य विसर्जयेत. हा वास घेतलेला फुलं आणि दुर्वा साईडला ठेवून द्यायचा आहे. आणि आता श्री गणपतीला
मनामध्ये किंवा जोराने घरामध्ये ओम गम गणपतये नमः हा मंत्रोच्चार करायचा आहे। ओम नमस्ते गणपते त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं मृतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वमाम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवधातारम् अवधातारम् अवानुचानम् अवशिष्यम् अवपश्चातात् अवपुरस्तात् अवोत्तरातात् अवदक्षिणातात् अवचोर्ध्वातात् अवधरातात् सर्वतो मां पाहि पाहि सुमन्तादम् त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वम् आनन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दादितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगदिदं त्वत्तो जायते सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठते सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येते त्वं भूमिरापो नलो निलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वम् अवस्थात्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वं इंद्रस्त्वं अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चंद्रमास्त्वं ब्रह्म भूर्भुवस्वरों गणादिं पूर्वम् उच्चार्य वर्णादिं तदनन्तरम् अनुस्वार परतरः अर्धेन्द्रस्थितं तारेण रुद्धम् एतत् तव मनस्वरूपं गकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्चान्त्यरूपं बिन्दुरुत्तररूपं नादः सन्धानं सहिता सन्धिः सैषा गणेश विद्या गणकऋषि निच्रुत गायत्री छन्दः गणपतिर्देवता ओम गम गणपतये नमः। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्। एकदन्तं चतुरस्तं पाशमङ्कुशधारिणं रथं च वरदं चैवास्तरिबिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतमाविर्भूतं च सुरक्षादो प्रकृतेः पुरुषात्परम् एवं ध्यायाति यो नित्यं स योगी योगिनामरः। नमो व्रातपतये नमो गणपतये नमः परमतपतये नमस्ते लंबोदराय एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय श्री वरदमूर्तये नमो नमः। श्री गणपति गजानन भगवान की जय, श्री विघ्नेश्वर भगवान की जय, श्री लंबोदर भगवान की जय। ओम आप्यायस्व समेतुते विश्वतः सोमरुष्णीयं भवावाजस्य संगदे इति पंचामृतेन स्नापयामि मूलेन शुद्धोदकेन स्नापयामि। श्री विघ्नेश्वराय ते नमो नमः। गणपतीचा नामस्मरण करायचा आहे। ओम गम गणपतये नमः ओम गम गणपतये नमः ओम गम गणपतये नमो नमः ओम गम गणपतये नमः। गणपतीची पूजा करून घ्यायची आहे। ओम अनादिशाश्वतं शान्तं चैतन्यं चित्स्वरूपकं चिदंगं वृषभाकारं चिद्भस्मलिङ्गधारणं इति भस्म परिकल्पयामि। ओंकुरंगं परमानन्दसौरभ्यं परिपूर्णदिगन्तरं गृहाण परमं गन्धं कृपया परमेश्वर इति गन्धं धारयामि। मोक्षतां धवलां धीमास्थिरतण्डुल विसृतानर्पयामि महाभूतिकृषीर परमेश्वर तो काण्ड दुर्वासिस्य इति नमो नमः। श्री गणपति गजानन भगवान की जय। मंगलमूर्ति मोरया। श्री गणपति गजाननाय ते नमो नमः। ओम वनस्पतिरसोपेतगन्धाढ्यधूपोत्तमः गृहे सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृहतां धूपमग्रापयं धूपं दर्शयामि। ओम सप्रकाशो महादेवः सर्वान्तस्तिमिरावः सवायाभ्यन्तरं ज्योतिर्दीपोऽयं प्रतिगृहतां दीपमग्रापयामि दीपं दर्शयामि। ओम शर्कराय नैवेद्यं नित्यं ध्यायन्ति योगिनः शर्कराय नैवेद्ये स्वार्घ्यं पाणियं समर्पयामि। श्री गणपति गजानन भगवान की जय। श्री विघ्नेश्वर भगवान। आता श्री गणेशाची पूजा झाल्यानंतर आता कळश पूजा संपन्न होत आहे। आता कळश पूजा करून घ्यायचं आहे। हरः ओम
यश्च मुखे रुद्रकण्ठे विष्णुः समाश्रितः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगुणाः स्मृताः पक्षो तु सागराः सर्वे सप्तद्वीपा वसुन्धराः ऋग्वेदोऽथ यजुर्वेदो सामवेदो तरुणः अंगैश्च सविताः सर्वे कर्षन्तु समाश्रिताः गायत्री चैव सावित्री शान्तिपुष्टिकरी स्थितः आयान्तु मम शान्त्यर्थं दुर्दक्षयकारकाः गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु गंगा माता की जय गंगा मैया की जय। ओम श्री गंगा माता इति नमो नमः। गंगा मातेला आवाहन करून पूजा करून घ्यायचं आहे आपण। आता गंगा माताचा पूजा झाल्यानंतर आपण आता शिवांचा रुद्राभिषेक प्रारंभ होत आहे। तत्पूर्वी संक्षिप्त पूजा करून घ्यायचं आहे। पहिला मूर्ती स्वच्छ धुवून घेत आहे। ओम अनादिशाश्वतं शान्तं चेतनं चित्तस्वरूपं चिदंगं वृषभाकारं चिद्भस्मलिङ्गधारणम् इति भस्म परिविकल्पयामि। ओम अक्षतान्धवराणि तिलदण्डविसेदानार्पयामि महाभद्रप्रसीदपरमेश्वरी अक्षतान्धारयामि। ओम त्रिगुणसम्भूतं नानागुणसम्भूतानन्दस्वरूपपुष्पं वेदामिदमुतम् इति नानाविधपरिमलपुष्पाणि समर्पयामि। ओम वनस्पतिरसोभिदं दाढ्यधूपोत्तमः अघ्रे सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिव्रतां धूपमाघ्रापयामि धूपं दर्शयामि। ओम स्वप्रकाशो महादेवाः सर्वं तस्मिरावासवायन्दरं ज्योतिर्दीपोऽयं प्रतिव्रतां दीपमाघ्रापयामि दीपं दर्शयामि। ओम शर्कराजनिमितं नित्यं ध्यायन्ति योगशस्त्राजनिमितं गोपाणियं समर्पयामि। श्री भोलेनाथ भगवान की जय, शंभुनाथ भगवान की जय। आता पंचब्रह्म मंत्रांना श्री महादेवांना जलाभिषेक सुरुवात होत आहे। पंचब्रह्म मंत्र म्हणजे श्री शिवाचे पाच मुखाचं नाव, पंचमुखाचे नाव आहे सद्योजात, वामदेव, अघोर, तत्पुरुष, ईशान। हा पंच परमेश्वराचे पंचमुखाचे नाव आहे, म्हणून त्यांच्या पंचब्रह्म मंत्रांना हा आता जलाभिषेक होत आहे। ओम श्री गुरुभ्यो नमः। श्री गणेश शारदा गुरुभ्यो नमो नमः। आता पंचब्रह्म मंत्र प्रारंभः। हरः ओम सद्योजातं प्रपद्यामि सद्योजाताय वै नमो नमः। भवे भवेनादि भवे भवस्वमा भवद्भवाय नमः। ओम वामदेवाय नमो, ज्येष्ठाय नमः, श्रेष्ठाय नमो, रुद्राय नमः, कालाय नमः, कलविकर्णाय नमः, बलविकर्णाय नमो, बलाय नमो, बलप्रमथनाय नमः, सर्वभूतदमनाय नमो, मनोन्मनाय नमः। ओम अघोरेभ्यो थघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वशर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः। ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ओम ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्म शिवो मे अस्तु सदाशिवो इति पंचब्रह्म मंत्रेण शुद्धोदकेन स्नापयामि। मूलेन शुद्धोदकेन स्नापयामि। शिवशंभुनाथाय नमः। भोलेनाथाय नमो नमः। श्री एकादश रुद्रगण भगवान की जय। आता षोडशोपचार पूजा प्रारंभ होत आहे। प्रथम आता आसनाचे झाल्यानंतर आता अर्घ्यपाद्य आचमन सुरुवात होत आहे। तरी घरामध्ये बसून आपण सर्व सद्भक्तांनी फक्त शिवाचं नामस्मरण करायचं आहे। आपले सर्व दुःख व सर्व संकट निवारणासाठी श्री महादेवांचा शिव पंचाक्षरी महामंत्र म्हणायचा आहे। ओम नमः शिवाय हा मंत्रोपचार आपल्याला करायचा आहे।
ओम यद्भक्तिलेश संपर्कात् परमानंद संभवः तस्मै ते चरणाब्जाय पाद्यं शुद्धाय कल्पये। ओम शिवाय नमः। पाद्यं समर्पयामि। ओम तापत्रयहरं दिव्यं परमानंद लक्षणं तापत्रय विनिर्मुक्ते तवार्घ्यं कल्पयाम्यहम्। ओम शिवाय नमः। अर्घ्यं समर्पयामि। ओम वेदानामप्यभेदाय देवानां देवतात्मने आत्मं कल्पयामि शुद्धानां शुद्धिहेतवे। ओम शिवाय नमः। आत्मनीयं समर्पयामि। ओम सर्वकारुष्यहीनाय परिपूर्ण सुखात्मने मधुपर्कं महादेव कल्पयामि प्रसीद मे। ओम शिवाय नमः। मधुपर्कं समर्पयामि। ओम परमानंद बोधाब्धोन्मुक्तनिजमूर्तये सांगोपांगमिदं स्नानं कल्पयामि प्रसीद मे। ओम शिवाय नमः। स्नानं समर्पयामि। ओम आप्यायस्व समेतुते विश्वतः सोमवृष्णियं भवावाजस्य संगते। ओम शिवाय नमः। क्षीरेण स्नापयामि। ईशानमन्त्रेण शुद्धोदकेन स्नापयामि। ओम शिवाय नमः। सत्यसन स्नापयामि। ओम दधिक्रावणो आकारिशं जिष्णोरस्वस्य वाजिनः सुरभिनो मुखा करत्प्राण आयुंषि तारिषत। ओम शिवाय नमः। दध्ना स्नापयामि। तत्पुरुषमन्त्रेण शुद्धोदकेन स्नापयामि। ओम शुक्रमसि ज्योतिरसि तेजोसि देवो वस्सवितोत्पुनः त्वच्छिद्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः। ओम शिवाय नमः। घृतेन स्नापयामि। अघोरमन्त्रेण शुद्धोदकेन स्नापयामि। ओम मधुवातारुतायते मधुक्षरन्ति सिन्धवः माध्वीर्न संतोषरिः मधुनक्तमुतोषसो मधुमत्पार्थिवं रजः मधुद्यौरस्तु नः पिता मधुमानो वनस्पतिर्मधुमामस्तु सूर्यः माध्वीर्गावो भवन्तु नः। ओम शिवाय नमः। मधुना स्नापयामि। वामदेवमन्त्रेण शुद्धोदकेन स्नापयामि। ओम स्वादुः पवस्व दिव्याय जन्मने स्वादुरिन्द्राय सुहवीतो नाम्ने स्वादुर्मित्राय वरुणाय वायवे बृहस्पतये मधुमामदाभ्यः। ओम शिवाय नमः। शर्करया स्नापयामि। सद्योजातमन्त्रेण शुद्धोदकेन स्नापयामि। ओम त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव वन्दनान् मृत्योर्मुक्षीय मामृतात्। ओम शिवाय नमः। भस्मोदकेन स्नापयामि। ओम गन्धर्धारां द्रादर्शां नित्यपुष्टां करिष्णीमीश्वरं सर्वभूतानां तामिहोपयश्रियम्। ओम शिवाय नमः। गन्धोदकेन स्नापयामि। ओम अक्षतान् धौरान् दिव्यो स्थिरतण्डुलमिश्रितान् अर्पयामि महाभक्त्या प्रसीद परमेश्वर। ओम शिवाय नमः। अक्षतोदकेन स्नापयामि। ओम त्रितलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्म पाप संहारं एकबिल्वं शिवार्पणम्। ओम शिवाय नमः। बिल्वोदकेन स्नापयामि। ओम तुर्यवन संभोधं नानागुण समन्वितं आनंद सौरभं पुष्पं गृह्यतामिदमुत्तमम्। ओम शिवाय नमः। पुष्पोदकेन स्नापयामि। हर शंभुनाथाय नमः। शिव शंभुनाथाय ते नमो नमः। इति श्री षोडशोपचार पूजां करोमि। श्री एकादश रुद्रगण भगवान की जय। श्री भोलेनाथ भगवान की जय। श्री शंभुनाथ भगवान की जय। हर हर महादेव। हर हर महादेव। ओम पार्वती शिव हर हर महादेव। आता शिवरुद्राभिषेकाला प्रारंभ होत आहे। घरामध्ये बसून आपण सर्व सद्भक्तांनी आपले सहकुटुंब सहपरिवार समेत मंत्रोपचार करायचा आहे। आता श्री रुद्र प्रारंभ होत असताना आपण फक्त नुसतं ऐकल्यानंतर जे आपले जे संकट आहेत निवारण होतो, म्हणून सर्वांनी हा रुद्राभिषेक आपण ऐकून घ्या। तत्पूर्वी संक्षिप्त पूजा करून घ्यायचं आहे। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनान् मृत्योर्मुक्षीय मामृतात्। यदि भस्म परिकल्पयामि ओम गन्धर्धारां दुरार्धश्रमनिदुष्टां करिष्यम् ईश्वरं सर्वभूतानां तामयोपयश्रियम्। यदि दिव्यपरिमलगन्धं दाक्षतां धारयामि। ओम तुर्यवन संभोधं नानागुणसमृद्धमानन्दसौरभं पुष्पं गृह्यतामादित्य नानाविधपरिमलपुष्पाणि समर्पयामि। शिव शंभुनाथ भगवान की जय।
आता श्री रुद्र प्रारंभ होत आहे। प्रथमतः करन्यास अंगन्यास शिवध्यान करून मग नमक आणि चमक ह्यानुसार शिवरुद्राभिषेक प्रारंभ होत आहे। प्रथमतः आपण शिवध्यान करायचं आहे। ओम नमो भगवते रुद्राय। हरः ओम अश्वस्रे रुद्रस्य प्रश्नस्य अनुचुप छन्दः अघोर ऋषिः संकर्षण मूर्ति स्वरूपो योऽसावादित्यः परमपुरुषस्य एष रुद्रो देवता अग्निकृतचर माया मिष्टिकाया पुंसत रुद्रीय जपाभिषेकयोरभिनियोगः। ओम सकलश्च रुद्राध्यायश्च श्री रुद्रो देवता एका गायत्री छन्दः त्रिस्त्रोऽनुष्टुभस्तिस्रः पंक्तयः सप्तानुष्टुभो द्वे जगत्यो श्री परमेश्वरी ऋषिः श्री पार्वती परमेश्वर प्रत्यर्थे विश्वदैवता कुलदैवता स्थानदैवता ग्रामदैवता इष्टदैवता सर्वगुरुवर्यनं पार्वती परमेश्वर प्रत्यर्थे शतरुद्रीय जपेभिषेके च विनियोगः। जसं आम्ही आता करत आहे तसं आपणही सुद्धा घरामध्ये करायचं आहे। करन्यास आणि अंगन्यास। आता करन्यासः ओम अग्निहोत्रात्मने अंगुष्ठाभ्यां नमः। ओम दर्शपूर्णमासात्मने तर्जनीभ्यां नमः। ओम चातुर्मास्यात्मने मध्यमाभ्यां नमः। ओम निरूढविषुबन्धात्मने अनामिकाभ्यां नमः। ओम ज्योतिष्ठोमात्मने कनिष्ठिकाभ्यां नमः। ओम सर्वकरत्वात्मने करतल करपृष्ठाभ्यां नमः। अथ हृदयादिन्यासः ओम अग्निहोत्रात्मने हृदयाय नमः। दर्शपूर्णमासात्मने शिरसे स्वाहा। चातुर्मास्यात्मने शिखायै वषट। निरूढवशबन्धात्मने कवचाय। ज्योतिष्ठोमात्मने नेत्रत्रयाय वौषट। सर्वकृत्वात्मने अस्त्राय फट। ओम भूर्भुवस्सु वरोमिति दिग्बन्धः। अथ ध्यानम् आपातालनभस्थलान्त भुवन ब्रह्माण्डमाविस्फुर ज्योतिस्फाटिकलिङ्गमौळि विलसत् पूर्णेन्दुकान्तामृतैः अस्तोकाप्लुतमेकवारमनिशं रुद्रानुवाकाञ्जपन् ध्याये दीप्सितसिद्धये ध्रुवपदं विप्रविषिञ्चेत् शिवम् ब्रह्माण्डव्याप्तदेहाभसित हि मनुजा भासमाना भुजङ्गैः कंठे कालः कवर्धा कलितशशिकलाश्चण्डकोदण्डस्ताः रक्षार्द्राक्षभूषास्वललितविभवा शाम्भवा मूर्तिभेदा रुद्रा श्रीरुद्रसूक्तप्रकटितविभवा न प्रयच्छन्तु सौख्यं शुद्धस्फटिकसङ्काशं शुद्धविद्याप्रदायकं शुद्धं पूर्णचिदानन्दं सदाशिवमहं भजे सदाशिवमहं भजे। ओम शञ्च मे मयश्च मे प्रियञ्च मे अनुकामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रं च मे श्रेयश्च मे वशश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणं च मे यन्ता च मे धर्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वं च। श्रीमज्जगद्गुरो पंचाचार्य महाराज की जय। श्री संत शिरोमणि मन्मथ स्वामी महाराज की जय। श्री महात्मा जगज्योति बसवेश्वर महाराज की जय। हर हर महादेव। आता श्री रुद्र प्रारंभ होत आहे। मनामध्ये किंवा जोराने ओम नमः शिवाय हा मंत्रोच्चार करायचा आहे आपल्याला। आता श्री रुद्र प्रारंभः। अथ श्री रुद्राध्याय नमः अभिषेकः। ओम नमो भगवते रुद्राय। हरः ओम नमस्ते रुद्रमन्यवतो दिशवे नमः। नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यां मुदते नमः। या देशु शिवतमा शिवं बभूवते धनुः शिवा शरव्याय तव दयानो रुद्रमृडय। या ते रुद्र शिवा तनुरघोरा पापकाशिनी तया नस्तनुवाशन्तमया गिरिशन्ताभिचाकशीः। यामिषुं गिरिशन्तहस्ते बिभरशस्तवे शिवां गिरित्रतां कुरु माहे गुंसे पुरुषं जगत। शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छावदामसे यथा न सर्वमि जगदयक्ष्मगुं सुमनासत। अभ्योचदधिवक्ता प्रथमो दैवोऽभिषेक। अहिंकुश्च सर्वान् जम्भयन्त सर्वाश्च यातु धान्यः। असो यस्ताम्रोर्णोत बभ्रुसु मङ्गलः। ये चेमा
रुद्राविदो दिक्षस्त्रिता सहस्रशो वैशाखमेढयीमहे असह्यो वसर्पति नीलग्रीवो विरोहितः उदयनं गोपा दृशन्नुदाहरः उदयनं विश्वा भूतानि सदृष्टो मृडयात्तिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीढुषे अथो यस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करं नमः प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयोरात्रियोर्जां याश्चते हस्तैषवः पराता भगवो वप अवतत्य धनुस्त्वं सहस्राक्षशिते निशिरे शल्यानां मुखा शिवो नस्तमना भव वेज्यं धनुकपर्दिनं शल्यो बाणवागुमुत अनेशन्नस्ते शवाभुरश्च निशङ्गदेः याते हेतिर्मिडुष्टमहस्ते बभूवते धनुः तयास्मान् विश्वतस्त्वमयक्ष्मया परिभुज नमस्ते अस्त्वायुधाय नातताय दुष्णवे उभाभ्यां नुतते नमो बाहुभ्यां तव धन्वने परिते धन्वनो हेतिरस्मान् ऋणक् विश्वतः अथो यशुतिस्तवारे अस्मन् विधेहितं शम्भवे नमः नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरुषाय त्रिपुरान्तकाय काग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः इति प्रथमो नुवाकः। ओम नमो हिरण्यवाहवे सेनान्यदिशाञ्चपतये नमो नमो वृक्षभ्यो हरिकेशभ्यः पशूनां पतये नमो नमः सस्मिञ्जराय द्विषीमते पथीनां पतये नमो नमो बबलुषाय विव्याधिने अन्नानां पतये नमो नमो हरिकेशायोपवितिने पुष्टानां पतये नमो नमो भविष्यहेते जगतां पतये नमो नमो रुद्राय तथाविने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्त्याय वनानां पतये नमो नमः रोहिताय स्तपते वृक्षाणां पतये नमो नमो मंत्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमो भुवन्ते वायुस्कृताय औषधीनां पतये नमो नमो उच्चैर्घोषाय ग्रन्थयते पुत्तीनां पतये नमो नमः कृष्णवीताय धावते सत्त्वानां पतये नमः इति द्वितीयो नुवाकः। ओम नमः सहमानाय निव्याधिनव्याधिनीनां पतये नमो नमः ककुभाय निषङ्गणे स्तेनानां पतये नमो नमो निषङ्गणे शिधिमते तस्कराणां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्थायूनां पतये नमो नमो नीचेरवे परिचराय अरण्यानां पतये नमो नमः श्रुकाभिभोजकां सद्भो मुष्णतां पतये नमो नमो श्रीमद्भो नक्तं चरद्भकमृतानां पतये नमो नमो उष्णीशिने गिरिचराय कुरुञ्जानां पतये नमो नमः ईशुमद्भो धन्वाभिश्चो नमो नमः धन्वानेभ्यः प्रतिददानेभ्यश्चो नमो नमः यच्छद्भ्यो विसृजद्भ्यश्चो नमो नमः षड्भ्यो विद्यद्भ्यश्चो नमो नमः आसीनेभ्यश्चयानेभ्यश्चो नमो नमः स्वपद्भ्यो जाग्रद्भ्यश्चो नमो नमः तिष्ठद्भ्यो धावद्भ्यश्चो नमो नमः सभाभ्यस्सभापतिभ्यश्चो नमो नमः अश्वेभ्यश्वपतिभ्यश्चो नमः इति तृतीयो नुवाकः। ओम नमः अव्याधिनेभ्यो विविधन्तिभ्यश्च वो नमो नमो गुणाभ्यस्त्रुगमतिभ्यश्च वो नमो नमो वृत्सेभ्यो वृत्सपतिभ्यश्च वो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यश्च वो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमो महद्भक्षुल्लकेभ्यश्च वो नमो नमो रथेभ्यो रथेभ्यश्च वो नमो नमो रथेभ्यः रथपतिभ्यश्च वो नमो नमस्तेनाभिस्तेनानिभ्यश्च वो नमो नमः क्षत्रुभिस्सङ्ग्रहीतृभ्यश्च वो नमो नमस्तक्षभ्यो रथकारेभ्यश्च वो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यश्च वो नमो नमः पुञ्जिष्ठेभ्यो निषादेभ्यश्च वो नमो नमः इषुकुरुद्भ्यो धन्वकुरुद्भ्यश्च वो नमो नमो मृगैभ्यश्वनीभ्यश्च वो नमो नमः श्वभ्यश्वपतिभ्यश्च वो नमः इति चतुर्थो नुवाकः। ओम नमो भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च शतकण्ठाय च नमः कवर्धने च युक्तकेशाय च नमः सहस्राक्षाय च शतधन्वने च नमो गिरिशाय च शिविष्टाय च नमो मीढुष्टमाय च हेष्मते च नमो हरस्वाय च वामनाय च नमो बृहते च वर्षीयसे च नमो रुद्धाय च समृद्धने च नमो ग्रियाय च प्रथमाय च नमः शवे च जिराय च नमः शीघ्रियाय च शिभ्याय च नमो ऊर्म्याय च वस्वन्याय च नमः स्रोतस्याय च द्विभ्याय च इति पंचमो नुवाकः। ओम नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च परजाय च नमो मध्यमाय च पगल्भाय च नमो जगन्याय च बुद्न्याय च नमः सोभ्याय च प्रतिसर्याय च नमो याम्याय च क्षम्याय च नमो उर्वर्याय च खल्याय च नमः श्लोक्याय च अवसान्याय च नमो वन्याय च कक्षाय च नमः स्रवाय च प्रतिस्रवाय च नमः शिषेणाय च शुरधाय च नमः शूराय च वविन्दते च नमो वर्मिणे च वर्थिने च नमो बिल्विने च कवचिने च नमः श्रुताय च श्रुतसेनाय च इति षष्ठो नुवाकः।
ओम नमो दुन्दुभ्याय च हनन्याय च नमो दुष्णवे च प्रमुषाय च नमो दूताय च प्रहिताय च नमो निषङ्गिणे च शुद्धिमते च नमस्ते क्ष्णेशवे च युधिने च नमः स्वायुधाय च सुधर्मणे च नमः श्रुत्याय च बुद्ध्याय च नमः काट्याय च निप्याय च नमः सूद्याय च सरस्याय च नमो नाद्याय च वैशन्ताय च नमः कोप्याय च वट्याय च नमो वर्षाय च नमो मेघ्याय च विद्युत्याय च नमो इन्द्रियाय च तप्याय च नमो वात्याय च रेश्म्याय च नमो वास्तव्याय च वास्तुपाय च इति सप्तमो नमाकः हरः ओम नमः सोमाय च रुद्राय च नमः ताम्राय च अरुणाय च नमः शङ्गाय च पशुपतये च नमः उग्राय च भीमाय च नमः उग्रेवदाय च दूरेवदाय च नमः अन्ध्रे च अनीयसे च नमो वृक्षभ्यो हरिकेशभ्यो नमस्ताराय च तारकाय च नमः शम्भवे च मयोभवे च नमः शङ्कराय च मस्कराय च नमः शिवाय च शूद्राय च नमः तीर्थाय च कुल्याय च नमः पार्याय च वार्याय च नमः प्रतरणाय च उतरणाय च नमः आधार्याय च लाभ्याय च नमः शेष्पाय च भिन्याय च नमः शिवत्याय च प्रवाह्याय च इत्यष्टमो नमाकः ओम नमः इन्द्रियाय च प्रपथ्याय च नमः किंशिराय च क्षयणाय च नमः कपर्दिने च पुलस्तये च नमः गोष्ठाय च गुह्याय च नमः सल्प्याय च गेयाय च नमः काट्याय च गौरिष्ठाय च नमः हृदयाय च निष्पाय च नमः पांसव्याय च रजस्याय च नमः शिष्याय च नित्याय च नमः लोप्याय च लप्याय च नमः उर्व्याय च सूर्म्याय च नमः पर्ण्याय च पर्णशब्दाय च नमः पगुर्माणाय च विघ्नते च नमः खिदते च प्रखिदते च नमो वक्किरके भो देवानागमृदेभ्यो नमो विक्षणके भो देवानागमृदेभ्यो नमः विचुनके भो देवानागमृदेभ्यो नमः निरते भो देवानागमृदेभ्यो नमामि वत्के भो देवानागमृदेभ्यः इति नवमो नमाकः ओम द्रापेयं दसस्पदे दरिद्रं नीललोहित येषां पुरुषाणां येषां पशूनां माभिर्मा रोमो येषां किञ्चनाममुद याते रुद्रशिवा तनुशिवा विश्वा वेशजेश्वा रुद्रस्य वेशजेतयानो मृडजीवसे इमागं रुद्राय तवसे कपर्दिने क्षयद्वीराय प्रवरामहे मदिं यथा नश्यमसद्विपदे चतुष्पदे विश्वं पुष्टं ग्रामे अस्मिन् अनातुरं मृडानो रुद्रोतनो मे स्मृति क्षयद्वीराय नमसा विधेमदे यच्चं च योश्च मनुराय जे पिता तदशान्तो रुद्रप्रणीत मानो महन्तमुद मानोर्भकं मानोक्षन्तमुद मानोक्षितं मानोधिपितरं मोदमातरं प्रियामानस्तनवः रुद्ररीरिषः मानस्तोकेतने मानायुषिमानो गोषुमानो अश्वेश्वरीरिषः वीरान्मानो रुद्रभामितो दिरश्वन्तो नमसा विधेमते आराध्य गोगुणोतु पुरुषग्ने क्षयद्वीराय स्मनमस्मे देयस्तो रक्षा च नोऽधीचरेव व्रीयधाचन शर्म यच्छदिवराः स्वे श्रुतं गर्तसदम् इवानं मृगन्न भीमं पहत्नमुग्रं मृडाचरित्रे रुद्रस्तवानो अन्यं अस्मिन्नुपं दुःसेनाः परिणो रुद्रस्य तृणक्तु परितेशस्य धर्मदृगायो हावस्तिरामगोर्व्यस्तनुषिमिडोस्तोकायतनयानुडय मेढष्टमश्वतमश्वनस्तमना भव परमे वृक्षायुधं निधाय कृत्रिमसनाचरिपनागं विप्रदागे विकिरिता विलोहिता नमस्ते अस्तु भगवः यस्ते सहस्रगं हेतयोन्यमस्मन्योपुन्तताः सहस्राणि सहस्रदा बाहुस्तव हेतयः तासाम् ईशानो भगवः प्राचीनामुखाकृते इति दशमो नमाकः हरः ओम सहस्राणि सहस्रशो रुद्रादिभूम्यां तेषां सहस्रयोजनेव धन्वानि तन्वसे अस्मिन् महत्तृणवे अन्तरिक्षे भवादे तेषां सहस्रयोजनेव धन्वानि तन्वसे नीलग्रीवाशितिकण्ठाश्चरवादक्षमाचराः तेषां सहस्रयोजनेव धन्वानि तन्वसे नीलग्रीवाशितिकण्ठादिवगमृद्रोपसृताः तेषां सहस्रयोजनेव धन्वानि तन्वसे ये वृक्षेषु सस्मिञ्जरा नीलग्रीवा विलोहिताः तेषां सहस्रयोजनेव धन्वानि तन्मसे ये भूतानाम् अधिपतयो विशिखासङ्कवर्धिनः तेषां सहस्रयोजनेव धन्वानि तन्मसे ये अन्येषु विद्यन्ति पात्रेषु पिबतो जनान् तेषां सहस्रयोजनेव धन्वानि तन्मसे ये भूतानाम् अधिपतयो विशिखासङ्कवर्धिनः तेषां सहस्रयोजनेव धन्वानि तन्मसे ये पथां पथि रक्षयैरप्रदायुधः तेषां सहस्रयोजनेव धन्वानि तन्मसे ये तीर्थानि प्रचरन्ति श्रुकावन्तो निषङ्गणः तेषां सहस्रयोजनेव धन्वानि तन्मसे य एतावन्तश्च वयांसश्च दिशो रुद्रावितस्थिरे तेषां सहस्रयोजनेव धन्वानि तन्मसे नमो रुद्रेभ्यो ये पृथिव्यां ये अन्तरिक्षे ये दिवे येषामन्नं वातो वर्षमिश्वस्तेभ्यो दश प्राचीर्दश दक्षिणा दश प्रतिचीर्दशोर्धिचीर्दशोर्ध्वास्तेभ्यो नमस्ते नमृतो तेयं दिष्मो यश्च नो द्वेष्टितं ओ जम्भे दधामि ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् एते सहस्रमहितं पाशा मृत्योर्मृत्याय हन्तवेतान् यज्ञस्य मायया सर्वानवयजामहे मृत्यवे स्वाहा ॐ नमो भगवते रुद्राय मृत्युर्मे पाहि यो रुद्रो अग्नो योऽप्सुषिदिषु यो रुद्रो विश्वा भुवनानि
रुद्राय नमोऽस्तु इत्येकादशोन्माकः। श्री शिव शंभुनाथ भगवान की जय। एकादश रुद्रगण भगवान की जय। अथ चमकाध्याये नमः अभिषेकः। हरः ॐ अग्ना विष्णो सजोषसे मा वर्धन्तु वाङ्गिरः धूम्नेर्वाजेभिरागतं वाजश्च मे प्रसवश्च मे प्रयतिश्च मे प्रसिद्धिश्च मे धितिश्च मे क्रतुश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च मे श्रावश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे सुवश्च मे प्राणश्च मे पानः च मे ध्यानश्च मे सुश्च मे चतं च माधितं च मे वाक्च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रं च मे दक्षश्च मे बलं च मे ओजश्च मे सहरश्च मे आयुश्च मे जरा च मे आत्मा च मे तनोश्च मे शर्म च मे वर्म च मे अंगानि च मे स्थानि च मे परोगुंसि च मे शरीराणि च मे इति प्रथमोऽनुवाकः। ओम ज्येष्ठं च माधिपत्यं च मे मन्यश्च मे भामश्च मे मश्च मे अम्भश्च मे जयमा च मे महिमा च मे वरिमा च मे प्रतिमा च मे वर्ष्मा च मे द्राघुया च मे वृद्धं च मारुद्धिश्च मे सत्यं च मे श्रद्धा च मे जगच्च मे धनं च मे वशश्च मे त्रिशिश्च मे क्रीडा च मे मोदश्च मे जातं च मे जनिष्यमाणं च मे सूक्तं च मे सुकृतं च मे वित्तं च मा वेद्यं च मे भूतं च मे भविष्यच्च मे सुगं च मे सुपथं च मा वृद्धं च मारुद्धिश्च मे क्लुप्तं च मा क्लुप्तिश्च मे मतिश्च मे सुमतिश्च मे इति द्वितीयो नमः। ओम शं च मे मयश्च मे प्रियं च मे अनुकामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रं च मे श्रेयश्च मे वशश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणं च मे यन्ता च मे धर्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वं च मे महच्च मे संविश्च मे ज्ञात्रं च मे असोश्च मे प्रसोश्च मे सीरं च मे लयश्च मे ऋतं च मे अमृतं च मे ऐक्ष्मं च मे अनामयश्च मे जीवातुश्च मे दीर्घायुत्वं च मे अनमित्रं च मे अभयं च मे सुखं च मे शयनं च मे सुषा च मे सुदिनं च मे इति तृतीयोऽनुवाकः। ओम मूर्ख च मे सुनृता च मे पयश्च मे रसश्च मे घृतं च मे मधु च मे सद्भिश्च मे सपितिश्च मे कृषिश्च मे रुष्टिश्च मे जैत्रं च माद्भिद्यं च मे रयिश्च मे रायश्च मे पुष्टं च मा पुष्टिश्च मे विभो च मे प्रभो च मे बहो च मे भूयश्च मे पूर्णं च मे पूर्णतरं च मे अक्षितिश्च मे कुय्यवा च मे अन्नं च मे अक्षुच्च मे व्रीह्यश्च मे यवाश्च मे माशाश्च मे तिराश्च मे मुद्गाश्च मे खर्वाश्च मे गोधुमाश्च मे मसुराश्च मे प्रियंगवश्च मे अणवश्च मे श्यामाकाश्च मे निवाराश्च मे चतुर्थोऽनुवाकः। ओम अस्माच मे मृतिकाच मे गिरयश्च मे पर्वताच मे शिखताश्च मे वनस्पतयश्च मे हिरण्यं च मे अयश्च मे शेषं च मे त्रपोश्च मे श्यामं च मे लोहं च मे अग्निश्च मे आपश्च मे विरुधश्च मे ओषधयश्च मे कुष्ठपत्यं च मे कुष्ठपत्यं च मे ग्राम्याश्च मे पशुवारण्याश्च यज्ञेन कल्पतां वित्तं च मा वित्तिश्च मे भूतं च मा भूतिश्च मे वसु च मे वसतिश्च मे कर्म च मे शक्तिश्च मे अर्थश्च मे येमश्च मे इतिश्च मे गतिश्च मे इति पञ्चमोऽनुवाकः। ओम अग्निश्च म इंद्रश्च मे सोमश्च म इंद्रश्च मे सविता च म इंद्रश्च मे सरस्वती च म इंद्रश्च मे पूषा च म इंद्रश्च मे बृहस्पतिश्च म इंद्रश्च मे मित्रश्च म इंद्रश्च मे वरुणश्च म इंद्रश्च मे त्वष्टा च म इंद्रश्च मे धाता च म इंद्रश्च मे विष्णुश्च म इंद्रश्च मे अश्विनो च म इंद्रश्च मे मरुतश्च म इंद्रश्च मे विश्वे च मे देवा इंद्रश्च मे पृथ्वी च म इंद्रश्च मे अंतरिक्षं च म इंद्रश्च मे धौश्च म इंद्रश्च मे दिशश्च म इंद्रश्च मे मूर्धा च म इंद्रश्च मे प्रजापतिश्च म इंद्रश्च मे इति षष्ठोऽनुवाकः। ओम अगुंश्च मे रश्मिश्च मे अदाभ्यश्च मे अधिपतिश्च मे उपागुंश्च मे अन्तर्यामश्च मे इन्द्रवायुश्च मे मित्रावरुणश्च मे अश्विनश्च मे प्रतिप्रस्थानश्च मे शुक्रश्च मे मन्त्री च माग्रहिणश्च मे वैश्वदेवश्च मे ध्रुवश्च मे वैश्वानरश्च मे ऋतुग्रहश्च मे अतिग्राह्याश्च मे इन्द्राग्नश्च मे वैश्वदेवश्च मे मृतुद्याश्च मे माहेन्द्रश्च मे आदित्यश्च मे सावित्रश्च मे सारस्वतश्च मे पोष्णश्च मे पार्थिवतश्च मे आर्योजनश्च मे इति सप्तमोऽनुवाकः। ओम विद्मश्च मे वैरिश्च मे वेदिश्च मे दिष्णियाश्च मे श्रुतश्च मे चमसाश्च मे ग्रावाणश्च मे स्वरवश्च मे उपरवाश्च मे ऋषवणेश्च मे द्रोणकलशश्च मे वायुव्यानिश्च मे पूतवृश्च मे धवनीयश्च मे अग्निध्रं च मे वृधानं च मे गृहश्च मे सदश्च मे पुरोडाशाश्च मे पचताश्च मे अवभृतश्च मे स्वगाकारश्च मे इत्यष्टमोऽनुवाकः। ओम अग्निश्च मे धर्मश्च मे अर्कश्च
मे सूर्यश्च मे प्राणश्च मे अश्वमेघश्च मे पृथिवीश्च मे अदितिश्च मे दितिश्च मे द्यौश्च मे शक्करिरङ्गुलैवदिश्च मे यज्ञेन गर्वदां वृक्ष मे सामच मे स्तोमश्च मे यजुश्च मे दीक्षा च मे तपश्च मे ऋतुश्च मे व्रतं च मे अहोरात्रयोरुष्ट्या बृहद्रथं तरे च मे यज्ञेन कल्पेदाम् इति नवमो नमः। ओम गर्भाश्च मे वत्साश्च मे त्रिवीश्च मे त्रिवी च मे दित्यवाड्च मे दित्योहिच मे पंचावीश्च मे पंचावीश्च मे त्रिवत्सश्च मे त्रिवत्साच मे तोर्यवाड्च मे तोर्योहिच मे षष्ठवाच मे षष्ठोहिच मे उक्षाच मे वशाच मे ऋषभश्च मे वेहच्च मे नरोश्च मे धेनुश्च मायुर्यज्ञेन कलुदां प्राणो यज्ञेन कलुदां पानो यज्ञेन कलुदां व्यानो यज्ञेन कलुदां चक्षुर्यज्ञेन कल्पतागुं श्रोत्रं यज्ञेन कलुदां मनो यज्ञेन कलुदां वाग् यज्ञेन कलुदां आत्मा यज्ञेन कलुदां यज्ञो यज्ञेन कल्पताम् इति दशमो नमः। ओम एकाच मे तिस्रश्च मे पंच च मे सप्त च मे नव च मे एकादश च मे त्रयोदश च मे पंचदश च मे सप्तदश च मे नवदश च मे एकविंशतिश्च मे त्रयोविंशतिश्च मे पंचविंशतिश्च मे सप्तविंशतिश्च मे नवविंशतिश्च मे एकत्रिंशच्च मे त्रयत्रिंशच्च मे चतुर्षच्च मे अष्टौ च मे द्वादश च मे षोडश च मे विंशतिश्च मे चतुर्विंशतिश्च मे अष्टाविंशतिश्च मे द्वात्रिंशच्च मे षट्त्रिंशच्च मे चत्वारिंशच्च मे चतुश्चत्वारिंशच्च मे अष्टाचत्वारिंशच्च मे भाजश्च प्रसवश्च बीजश्च क्रतुश्च सुवश्च मूर्धा च व्यस्निवश्चान्त्यायनश्चान्त्यश्च भवनश्च भुवनश्चाधिपतिश्च इत्येकादशो नमः। ओम इडादेव होर्मनोर्यज्ञनिर्बृहस्पतिरुत्थामदाने शगं शशद्विश्वे देवाः सुक्तवाचः पृथवे मातर्मा माहेगं सर्मधुमनस्से मधुजनस्से मधुवक्ष्यामि मधुवदिष्यामि मधुमतिं देवेभ्यो वाचमुद्यासगं सतुर्षेण्या मनस्से व्यस्तम्मा देवावन्तो शोभायै पितरो नमदन्तो ओम शान्ति शान्ति शान्ति। यद्यत् श्री भवानी शंकरार्पणमस्तु शुभं भवतु दीर्घमायुः। शिवः ओम भूर्भुवः स्वाहा ओम रेणुकदारुकघण्टा कर्णधेनुपूर्णविश्वदा पञ्चेदान् जगदाचार्यान् संस्पदे नित्यं वेदवाणी प्रवर्तते। शिवः ओम भूर्भुवः स्वाहा हरः ओम सहस्रशीर्षः पुरुषः सहस्राक्ष सहस्रपादः सवोमिं विश्वतो वृत्वा अर्थतिष्ठद्दशाङ्गुलं पुरुष एवेदगुं सर्वं यद्भूतं यच्च भव्यं भूतामृतत्वस्यैशानः यदन्येनातिरोहति एतावानस्य महिमादो जायाङ्कुश्च पुरुषः पादोऽस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवे त्रिपादोर्ध्वौदेत्पुरुषः पादोऽस्येहा भवात् पुनः ततो विश्वम्यक्रामत शासनानशनेऽभे तस्मात् विराड जायत विराजोति पुरुषः सजातोऽत्यरिच तपश्चात् भूमिमतो पुरः यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञमतन्वदा वसन्तो अस्यासिदाजं ग्रीष्म यद्म शरद्दवेः सप्ताशासन् परिदयः त्रिसप्तसमिदकृताः देवा यज्ञं तन्वानाः अवग्नन् पुरुषं पशुं तं यज्ञपैष प्रोक्षन्ना पुरुषं जातमग्रदः तेन देवा यजन्तः साध्यार्षयश्च ये तस्मात् यज्ञात् सर्वतः सम्प्रतं पुषदाजं पशुगं सागं चक्रे वायव्यान् आरण्यान् ग्राम्याश्च ये तस्मात् यज्ञात् सर्वतः रुचस्सामानि जज्ञरे छन्दागुंशजज्ञरे तस्मात् यजुस्तस्मादजायत तस्मादश्वा जायन्त एके चोभयादतः गावोः जज्ञरे तस्मात् जाता जावयः यत्पुरुषमिदुदो कदिदा विकल्पयन्न मुखमित्मस्य कौ बाहू कौ रूपादा उच्यते ब्राह्मणोऽस्य मुखमासीदा बाहुराजन्यकृतः औरोक्तस्य यद्वैश्यः पद्भ्यागं शूद्रो अजायत चन्द्रमा मनसो जातः चक्षुसूर्यो अजायत मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणाद्वायुर्जायत नाभ्याशुदन्तरिक्षगं शेष्णोदो समवर्तत पद्भ्यां भूमिर्विश्वस्रोत्रात् तथा लोकाग्म कल्पयन् वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसस्तु पारे सर्वाणि रूपाणि विचित्य धीरः नामानि कृत्वा विवदन् यदास्ते दाता पुरस्ताद्य मुदाज शक्र प्रविद्वान् प्रतीत्सः त्वमेव विद्वान् मृतय्य भवते नान्य पुंथायनाय विदिते यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् तेहनाकं महिमानः सचन्द्र यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः अद्भ्यसम्भूत पृथ्वे रसाच्च विश्वकर्मण समवर्ततादे
तश्चतुष्टाविदतद्रूपमेते तत्पुरुषस्य विश्वमाजानमग्ने वेदाहमेदं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसः प्रस्ताद त्वमेव विद्वान् मृतये भवते नान्यपन्था विद्यते अयनाय प्रजापतिश्चरति गर्भे अन्तः अजायमानो बहुधा विजायते तस्य धीराः परिजानन्ति योने मरीचीनां पदमिच्छन्ति वेदसः यो देवेभ्यः आतपदे यो देवानां पुरोहितः पूर्वो यो देवेभ्यो जातः नमो ऋचाय ब्राह्मये ऋचं ब्राह्म्यं जनयन्तः देवाग्रे तदब्रुवन् यस्त्वैवं ब्राह्मणो विद्यात् तस्य देवा सन्वसे ऋष्यते लक्ष्मीश्च पत्न्यो अहोरात्रे पार्श्वनक्षत्राणि रूपम् अस्मिन् व्याप्तम् इष्टं मनुष्याणाम् अमुं मनुष्याणाम् सर्वं मनुष्याणाम् ॐ तच्छयोरारुणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपदे दैवी स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जिगातु भेषजं शन्नोऽस्तु द्विपदे शं चतुष्पदे ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ द्यौः शान्तिः रन्तरिक्षगुं शान्तिः पृथ्वी शान्तिरापः शान्तिवोषधयः शान्तिर्वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्ति ब्रह्म शान्तिः सर्वगुं शान्तिः सामा शान्तिरेरिः सुशान्तिर्भवतु सन्मङ्गलानि भवन्तु सर्वारिष्ट शान्तिर्भवतु ॐ शान्ति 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 इति पुरुषसूक्तेन महाभिषेक संपूर्णम् सर्व सद्भक्तांनी घर बसल्या ठिकाणी आपण जसं आम्ही म्हणतो तसे मंत्र म्हणा. जर आपल्याला हा मंत्र आला नाही तरी सुद्धा तुम्ही ओम नमः शिवाय हा मंत्र म्हटलं तरी सुद्धा चालेल. हा आता पुरुष सूक्त अभिषेक झाल्यानंतर आता पाणी मंत्र असतो. हा पाण्याने जर मंत्र म्हटला असता तर आपला सर्व दोष सर्व संकट निवारण होतो. म्हणून हा पाणी मंत्र महत्वाचा आहे. आपल्याला जर आम्ही म्हटल्यासारखं आलं नाही तरी सुद्धा तुम्ही ओम नमः शिवाय असे म्हणा. अथ पाणी मंत्र ओम निधनपतये नमः निधनपतान्तिकाय नमः ओम ऊर्ध्वाय नमः ऊर्ध्वलिंगाय नमः ओम हिरण्याय नमः हिरण्यलिंगाय नमः ओम सुवर्णाय नमः सुवर्णलिंगाय नमः ओम दिव्याय नमः दिव्यलिंगाय नमः ओम भवाय नमः भवलिंगाय नमः ओम ज्वालाय नमः ज्वाललिंगाय नमः ओम ज्योतिषे नमः ज्योतिर्लिंगाय नमः ओम शिवाय नमः शिवलिंगाय नमः ओम ज्वालाय नमः ज्वाललिंगाय नमः ओम आत्माय नमः आत्मलिंगाय नमः ओम परमाय नमः परमलिंगाय नमः ओम सद्गुरुवे नमः ओम श्री कुलदैवतेश्वराय नमः ओम एतत् सोमस्य सूर्यस्य सर्वलिंगं स्थापयति पाणिमन्त्रं पवित्रं प्रीयतां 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 न मम इदं न मम. श्री गुरुकुलदेवतेश्वर भगवान की जय. एकादश रुद्रगण भगवान की जय. शिव सांबये नमः. पार्वती पतये शिव हर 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 महादेव. आता पंचामृत अभिषेक होतो. पंचामृत म्हटल्यानंतर दूध दही मध साखर तूप हा मिक्स करून पंचामृत केला जाईल. अथ पंचामृतेन महाभिषेकः. हरः ओम नमः सोमाय च रुद्राय च नमः ताम्राय च अरुणाय च नमः शंगाय च पशुपतये च नमः उग्राय च भीमाय च नमः उग्रेवधाय च दूरेव
आयुधाय च नमो इन्द्रे च हनीयसे च नमो वृक्षभ्यो हरिकेशभ्यो नमस्ताराय च तारकाय च नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च महेश्वराय च नमः शिवाय च शिवतराय च नमः तीर्थाय च पुण्याय च नमः पार्याय च वार्याय च नमः प्रतरणाय चोतरणाय च नमः आतार्याय च राज्याय च नमः शिष्याय च धन्याय च नमः शिखत्याय च प्रवाह्याय च इति पञ्चामृतेन स्नापयामि मूलेन शुद्धोदकेन स्नापयामि बळके ओम नमः शिवाय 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 अथ शिवलिङ्गाष्टकम् ब्रह्ममुरारिसुरार्चितलिङ्गम् निर्मलभासितशोभितलिङ्गम् जन्मजदुःखविनाशकलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् शुद्धसुगन्धसुलेपितलिङ्गम् बुद्धिविवर्धनकारणलिङ्गम् सिद्धसुरासुरवन्दितलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् कनकमहामणिभूषितलिङ्गम् फणिपतिवेष्टितशोभितलिङ्गम् दक्षसूयज्ञविनाशकलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गम् पङ्कजहारसुशोभितलिङ्गम् सञ्चितपापविनाशकलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितसेवितलिङ्गम् भावैर्भक्तभिरेव च लिङ्गम् दिनकरकोटिप्रभाकरलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् अष्टदलोपरिवेष्टि अष्टदलोपरिवेष्टितलिङ्गम् सर्वसमुद्भवकारणलिङ्गम् अष्टदरिद्रविनाशकलिङ्गम् तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् सुरगुरुसुरवरपूजितलिङ्गम् सुरवनपुष्पसदार्चितलिङ्गम्
परात् परं परमात्मकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं सुरगुरुसुरवरपूजितलिङ्गं सुरवनपुष्पसदार्चितलिङ्गं परात् परं परमात्मकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् लिङ्गाष्टकमिदं पुण्यं यः पठेत् शिवसन्निधौ शिवलोकमवाप्नोति शिवेन सह मोदते। अथ 12 ज्योतिर्लिङ्गस्तोत्रम् सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुनम् उज्जैन्यां महाङ्कालम् ओङ्कारममलेश्वरम् परल्यां वैजनाथं च दाकिन्यां भीमाशङ्करम् सेतुबन्धेतु रामेशं नागेशं दारुकावने वाराणस्यां विश्वेशं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदारं गुरुस्नेशं शिवालये एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायप्रातः पठेन्नरः सप्तजन्मः कृतं पापं स्मरणेन विनश्यति स्मरणेन विनश्यति। भगवान तुम्हारे चरणों में मैं भक्ति भाव से आया हूँ। भगवान तुम्हारे चरणों में मैं भक्ति भाव से आया हूँ। तुम्हें नहाने के लिए मैं निर्मल गंगा जल लाया हूँ। मैं निर्मल गंगा जल लाया हूँ। भगवान तुम्हारे चरणों में मैं भक्ति भाव से आया हूँ। तुम्हें लगाने के लिए मैं पवित्र भस्म गंध लाया हूँ। मैं पवित्र भस्म गंध लाया हूँ। भगवान तुम्हारे चरणों में मैं भक्ति भाव से आया हूँ। त्रिजन्म पाप नाशन के मैं अक्षत बिल्व पत्र लाया हूँ। मैं अक्षत बिल्व पत्र लाया हूँ। भगवान तुम्हारे चरणों में मैं भक्ति भाव से आया हूँ। मनानंद की चंपक माला अर्पण करने लाया हूँ। मैं अर्पण करने लाया हूँ। भगवान तुम्हारे चरणों में मैं भक्ति भाव से आया हूँ। आत्म प्रकाशन के लिए श्री धूप दीप मैं लाया हूँ। श्री धूप दीप मैं लाया हूँ। भगवान तुम्हारे चरणों में मैं भक्ति भाव से आया हूँ। संकट नाशन के लिए मैं घंटा नाद करता हूँ। मैं घंटा नाद करता हूँ। भगवान तुम्हारे चरणों में मैं भक्ति भाव से आया हूँ। विश्व के शांति के लिए मैं पंचामृत भोज लाया हूँ। मैं पंचामृत भोज लाया हूँ। भगवान तुम्हारे चरणों में मैं भक्ति भाव
भाव से आया हूँ। विषय वासना नाशन के मैं सुवर्ण दक्षिणा लाया हूँ। मैं सुवर्ण दक्षिणा लाया हूँ। भगवान तुम्हारे चरणों में मैं भक्ति भाव से आया हूँ। नम्र भाव से भजता हूँ मैं तुमसे वर मुक्ति चाहता हूँ। नम्र भाव से भजता हूँ मैं तुमसे वर मुक्ति चाहता हूँ। मैं तुमसे वर मुक्ति चाहता हूँ। भगवान तुम्हारे चरणों में मैं भक्ति भाव से आया हूँ। भगवान तुम्हारे चरणों में मैं भक्ति भाव से आया हूँ। भगवान तुम्हारे चरणों में मैं भक्ति भाव से आया हूँ। आता काही क्षणात श्री शिवाष्टोत्तर शतनामावली प्रारंभ होत आहे, तरी सर्व सद्भक्तांनी घरामध्ये बसून ओम नमः शिवाय हा मंत्रोच्चार करायचा आहे। आपण मंत्रोच्चार केल्यानंतर आपला श्वासोच्छ्वास पवित्र होतो, पुण्य प्राप्त होतो। सर्व सद्भक्तांनी घरामध्ये बसून ओम नमः शिवाय हा मंत्रोच्चार करायचा आहे। हर हर
ओम शिवाय नमः। ओम शिवाय नमः। ओम महेश्वराय नमः। ओम शिवाय नमः। ओम शंभवे नमः। ओम शिवाय नमः। ओम पिनाकिने नमः। ओम शिवाय नमः। ओम शशिशेखराय नमः। ओम शिवाय नमः। ओम वामदेवाय नमः। ओम शिवाय नमः। ओम विरूपाक्षाय नमः। ओम शिवाय नमः। ओम कपर्दिने नमः। ओम शिवाय नमः। ओम नीललोहिताय नमः। ओम शिवाय नमः। ओम शंकराय नमः। ओम शिवाय ओम नमः। शूलपाणये नमः। ओम शिवाय ओम नमः। खट्वांगिने नमः। ओम शिवाय नमः। ओम श्री विष्णुवल्लभाय नमः। ओम शिवाय नमः। ओम शिपिविष्टाय नमः। ओम शिवाय नमः। ओम अंबिकानाथाय नमः। ओम शिवाय ओम नमः। श्रीकंठाय नमः। ओम शिवाय नमः। ओम भक्तवत्सलाय नमः। ओम शिवाय नमः। ओम भवाय नमः। ओम शिवाय ओम नमः। शर्वाय नमः। ओम शिवाय ओम नमः। त्रिलोकेशाय नमः। ओम शिवाय नमः। ओम शितिकंठाय नमः। ओम शिवाय ओम नमः। शिवाप्रियाय नमः। ओम शिवाय ओम नमः। रुद्राय नमः। ओम शिवाय ओम नमः। कपालिने नमः। ओम शिवाय ओम नमः। कामारये नमः। ओम शिवाय नमः। ओम अंधकासुरसूदनाय नमः। ओम शिवाय नमः। ओम गंगाधराय नमः। ओम शिवाय नमः। ओम ललाटाक्षाय नमः। ओम शिवाय नमः। ओम कालकालाय नमः। ओम शिवाय ओम नमः। कृपानिधये नमः। ओम शिवाय नमः। ओम भीमाय नमः। ओम शिवाय नमः। ओम परशुहस्ताय नमः। ओम शिवाय नमः। ओम मृगपाणये नमः। ओम शिवाय ओम नमः। जटाधराय नमः। ओम शिवाय ओम नमः। कैलासवासिने नमः। ओम शिवाय ओम नमः। कवचिने नमः। ओम शिवाय नमः। ओम कठोराय नमः। ओम शिवाय नमः। ओम त्रिपुरान्तकाय नमः। ओम शिवाय नमः। ओम वृषांकाय नमः। ओम शिवाय नमः। ओम वृषभारूढाय नमः। ओम शिवाय नमः। ओम भस्मोद्धोलित विग्रहाय नमः। ओम शिवाय नमः। ओम सामप्रियाय नमः। ओम शिवाय नमः। ओम त्रिमूर्तये नमः। ओम शिवाय नमः। ओम अजनीश्वराय नमः। ओम शिवाय नमः। ओम सर्वज्ञाय नमः। ओम शिवाय नमः। ओम परमात्मने नमः। ओम शिवाय नमः। ओम सोमसूर्याग्निलोचनाय नमः। ओम शिवाय नमः। ओम हविषे नमः। ओम शिवाय नमः। ओम यज्ञपतये नमः। ओम शिवाय नमः। ओम सोमाय नमः। ओम शिवाय नमः। ओम पंचवक्त्राय नमः। ओम शिवाय नमः। ओम सदाशिवाय नमः। ओम शिवाय नमः। ओम विश्वेश्वराय नमः। ओम शिवाय नमः। ओम वीरभद्राय नमः। ओम शिवाय नमः। ओम गणनाथाय नमः। ओम शिवाय नमः। ओम प्रजापतये नमः। ओम शिवाय ओम नमः। हिरण्यरेतसे नमः। ओम शिवाय ओम नमः। दुर्धर्षाय नमः। ओम शिवाय ओम नमः। गिरीशाय नमः। ओम शिवाय नमः। ओम गिरिशाय नमः। ओम शिवाय नमः। ओम अनघाय नमः। ओम शिवाय नमः। ओम भुजंगभूषणाय नमः। ओम शिवाय नमः। ओम भरगाय नमः। ओम शिवाय ओम नमः। गिरिधन्वने नमः। ओम शिवाय ओम नमः। गिरिप्रियाय नमः। ओम शिवाय ओम नमः। कृत्तिवाससे नमः। ओम शिवाय ओम नमः। पुरारातये नमः। ओम शिवाय ओम नमः। भगवते नमः। ओम शिवाय ओम नमः। प्रमथाधिपाय नमः। ओम शिवाय ओम नमः। मृत्युंजयाय नमः। ओम शिवाय नमः। ओम सूक्ष्मतनवे नमः। ओम शिवाय नमः। ओम जगद्रूपिणे नमः। ओम शिवाय ओम नमः। जगद्गुरवे नमः। ओम शिवाय नमः। ओम व्योमकेशाय नमः। ओम शिवाय नमः। ओम महासेनजनकाय नमः। ओम शिवाय ओम नमः। चारुविक्रमाय नमः। ओम शिवाय ओम नमः। रुद्राय नमः। ओम शिवाय ओम नमः। भूतपतये नमः। ओम शिवाय ओम नमः। स्थानवे नमः। ओम शिवाय नमः। ओम महिर्बुद्ध्याय नमः। ओम शिवाय ओम नमः। दिगंबराय नमः। ओम शिवाय ओम नमः। अष्टमूर्तये नमः। ओम शिवाय ओम नमः। अनेकात्मने नमः। ओम शिवाय नमः। ओम सात्विकाय नमः। ओम शिवाय ओम नमः। शुद्धविग्रहाय नमः। ओम शिवाय ओम नमः। शाश्वताय नमः। ओम शिवाय ओम नमः। कंठप्रशवे नमः। ओम शिवाय ओम नमः। अजाय नमः। ओम शिवाय ओम नमः। पाशविमोचकाय नमः। ओम शिवाय ओम नमः। मृडाय नमः। ओम शिवाय ओम नमः। पशुपतये नमः। ओम शिवाय ओम नमः। देवाय नमः। ओम शिवाय नमः। ओम महादेवाय नमः। ओम शिवाय नमः। ओम अव्ययाय नमः। ओम शिवाय ओम नमः। कराय नमः। ओम शिवाय ओम नमः। पूषदन्तभिरे नमः। ओम शिवाय ओम नमः। अव्यग्राय नमः। ओम शिवाय ओम नमः। दक्षध्वरहराय नमः। ओम शिवाय नमः। ओम हराय नमः। ओम शिवाय ओम नमः। भवनेत्रहृते नमः। ओम शिवाय ओम नमः। अव्यक्ताय नमः। ओम शिवाय ओम नमः। सहस्राक्षाय नमः। ओम शिवाय ओम नमः। सहस्रपादे नमः। ओम शिवाय ओम नमः। अपवर्गप्रदाय नमः। ओम शिवाय नमः। ओम अनंताय नमः। ओम शिवाय ओम नमः। तारकाय नमः। ओम शिवाय ओम नमः। परमेश्वराय नमः। ओम शिवाय नमः। ओम इष्टलिंगाय नमः। ओम शिवाय नमः। ओम प्राणलिंगाय नमः। ओम शिवाय नमः। ओम भावलिंगाय नमः। ओम शिवाय नमः। ओम श्री जगद्गुरु रेणुकाचार्याय नमः। ओम शिवाय नमः। ओम श्री जगद्गुरु दारुकाचार्याय नमः। ओम शिवाय नमः। ओम श्री जगद्गुरु एको रामराध्याय नमः। ओम शिवाय नमः। ओम श्री जगद्गुरु पंडिताराध्याय नमः। ओम शिवाय ओम नमः। श्री जगद्गुरु विश्वाराध्याय नमः। ओम शिवाय नमः। ओम शिवाय नमः। ओम शिवाय नमः। ओम त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्म पापसंहारम् एकबिल्वं शिवार्पणम् इति बिल्वपत्राणि धारयामि।
आरती तयार करून घ्यायचा आहे। ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय। ओम नैवेद्यं षडसोपेदं नानाभक्षसमन्वितं दधिक्षीणोदोपेदं नैवेद्यं प्रतिगृह्यतां नैवेद्यान्तिविशेष स्वार्घ्यं पानीयं समर्पयामि, भवपानीयं समर्पयामि, महानैवेद्यं विशेषस्वार्घ्यं स्वाहा। क्षणात आरती संपन्न होत आहे। आता आपल्याला या कोरोना महामारीमध्ये घर बसल्या ठिकाणी शिवपूजा करता येतो, शिवरुद्राभिषेक ऐकता येतो। श्री महेश स्वामी यांनी एक आगळा वेगळा प्रोग्राम, हा कार्यक्रम श्री भक्तगणापर्यंत त्यांनी पोहोचून दिलेला आहे। आपला श्री भक्तगणांचं एवढंच काम आहे की आपले नातेवाईक, मित्रमंडळी किंवा आपले कोण जवळचे आहेत त्यांना शेअर करायचा आहे। शिवमहिमा हा पेज शेअर करायचा आहे। ह्याच्याने आपल्याला काय फायदा होतो तर हा त्यांनी लाईव्ह बघते, नंतर ना कसं पूजामध्ये हे होत नाही, म्हणून लाईव्ह बघितल्यानंतर तुम्हाला पुण्य प्राप्त होतो। कसं होतंय, तुम्ही तिथे बसला इथं जवळच आहे असं वाटतो। लाईव्हच्या कार्यक्रमा माध्यमानुसार हा तुमचाच सर्व सद्भक्तांच्या नावानेच पूजा होत आहे, म्हणून सर्वांनी याचा लाभ घ्यायचा आहे। अधिक मासाचा व पुरुषोत्तम मासाचा या महिन्यामध्ये खूप खूप आवश्यक आहे। जसं श्रावण मासाचा महत्व आहे तसं या पुरुषोत्तम मास म्हणजे अधिक मासामध्ये श्री विष्णू लक्ष्मीचा महत्व आहे। म्हणून सर्वांनी आज दुपारच्या किंवा सायंकाळच्या 5 ते 6 या दरम्यान हवनाचा कार्यक्रम होणार आहे। श्री विष्णू याग, श्री लक्ष्मी याग, श्री कुबेर याग आपल्या घरामधील वास्तुदोष सर्व संकट निवारणासाठी, धनैश्वर्य प्राप्त होण्यासाठी, आपल्या उत्तमोत्तम जीवनासाठी, सुख दाम्पत्य जीवनासाठी आपण विष्णू व लक्ष्मी यागाचा अवश्य लाभ घ्यायचा आहे। आणि इतरत्र आपले मित्रमंडळी यांना पण सांगायचं आहे, त्यांना कटिबद्ध करायचं आहे की आपण हा शिवमहिमा पेजवर हा कार्यक्रमाचा लाभ घ्या आणि आपले घरातील सर्व नातेवाईक मित्रमंडळी सुख शांती समाधान आनंदाने राहा अशी मी श्रीचरणी प्रार्थना करतो। आणि आरतीला आता सुरुवात होत आहे। सुखकरिता दुःखहरिता वार्ता विघ्नाची नडवे पुरवे प्रेम कृपादयाची सर्वांगी सुंदर वृषेंदोराची कंठी जळके माळ मुक्ता फळाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुमकेश्वरा हिरे जरित मुकुट शोभतो भरा ऋणझुणती नुपुरे चरणी
सागरिया जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव लंबोदर पीतांबर फणिगर वंदना सरळ सोंड वक्र तुंड क्रियनयना दास रामाचा वाटपावे सजना संकष्टी पावावे निर्वांगी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती श्री विश्वाराध्याय मंगलम शिव विश्वैकपालाय मंगलम श्री विश्वाराध्याय मंगलम शिव विश्वैकपालाय मंगलम विश्वेश जाताय विश्वादि बीजाय विश्वेश जाताय विश्वादि बीजाय श्री विश्ववन्द्याय मंगलम शिव विश्वैकपालाय मंगलम चरवृन्दवन्द्याय मंगलम वरचरनीति बोधाय मंगलम चरवृन्दवन्द्याय मंगलम वरचरनीति बोधाय मंगलम गुरुरूपधाराय गुरुराजीराजाय गुरुरूपधाराय गुरुराजीराजाय परिपूतदेहाय मंगलम शिव विश्वैकपालाय मंगलम भवमूलभङ्गाय मंगलम शिव शिवलिङ्गसङ्गाय मंगलम भवमूलभङ्गाय मंगलम शिव शिवलिङ्गसङ्गाय मंगलम भवमङ्गलाङ्गाय शिवपिङ्गचूडाय भवमङ्गलाङ्गाय शिवपिङ्गचूडाय कवितुङ्गसेव्याय मंगलम शिव विश्वैकपालाय मंगलम काशीपुरेशाय मंगलम कवि काशीनाथेशाय मंगलम काशीपुरेशाय मंगलम कवि काशीनाथेशाय मंगलम क्लेशापहाराय पाशप्रमोचाय क्लेशापहाराय पाशप्रमोचाय श्रीशादिमान्याय मंगलम शिव विश्वैकपालाय मंगलम श्री विश्वाराध्याय मंगलम श्री विश्वैकपालाय मंगलम शिव विश्वैकपालाय मंगलम हर ओं कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवन्वहामि सहितं नमामि कर्पूरदीपं निराजयामि ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेनाकं महिमानस्य चन्द्र यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः ॐ राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कूर्महे समे कामकामाक्ष्य मह्यं कामेश्वरो वै श्रवणो दधातु कुबेराय वै श्रवणाय महादेवाय नमः ओम वागर्थाय संतृप्तो वागर्था प्रतिपत्ते जगतपितरो वन्दे पार्वती परमेश्वरो सांबजे नमः पार्वतीपतये शिव हर हर महादेव श्री एकादश रुद्रगण भगवान की जय श्रीमद्जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय श्री संत शिरोमणि मन्मथ स्वामी महाराज की जय श्री महात्मा जगज्योति बसवेश्वर महाराज की जय। सर्व सद्भक्तांनी आता काही क्षण क्षमा प्रार्थना करायचा आहे। क्षमा प्रार्थना झाल्यानंतर आता संध्याकाळच्या टायमाला 5 ते 6 दरम्यान ज्या भक्तांना विष्णू याग व लक्ष्मी यागासाठी बसायचं आहे त्यांनी आपलं नाव नोंदणी करू शकता। श्री महेश स्वामी यांच्याकडे हा नाव नोंदणीचा कार्य सुरुवात आहे, तरी सुद्धा आपलं नाव त्यांच्या जवळ नाव नोंदणी करायचं आहे। आणि या अधिक मासामध्ये विष्णू याग व लक्ष्मी यागामध्ये हवनाचा लाभ घेऊन बसून पूजेला
आपण कृतार्थ व्हायचंय, पुनीत व्हायचंय, धन्य व्हायचं आहे आणि आपला जीवन सुखमय व समृद्धीचं व्हावं हीच मी श्री शिवचरणी प्रार्थना करतो आहे. आता क्षमा प्रार्थना करायचं आहे. आत्माद्वं गिरिजामती सहचरा प्राणा शरीरं गृहं पूजादे विषयोपभोगरचना निद्रा समाधिस्थिरे सञ्चारपदयोपप्रदक्षिणविधि स्तोत्राणि सर्वाङ्गिरो यद्यत् कर्म करोमि तत्तदखिलं शम्भोदवाराधनं करचरणं कृतं महाकायजं कर्मजो महा श्रवणनयनजो महामानसो महापराधनं विहितमविहितं वा सर्वमेव तदक्ष्मस्व. जय जय कर्णार्थे श्री महादेव शंभो. हर हर कर्णार्थे श्री महादेव शंभो. शिव शिव कर्णार्थे श्री महादेव शंभो. आता श्री शिवरुद्राभिषेकचा पूजेचा आता येथेच संपन्न झालेला आहे. दुपारी परत सायंकाळच्या टायमाला श्री विष्णू याग व लक्ष्मी याग आहे. सकाळच्या सत्राचा पूजेचा आम्ही येथेच विराम देतो आहे. ओम शांती शांती शांती.